हम लेके आगे बने भी आई वस्तुनिष्ठ प्रश्न। इस बाटे जोक के प्रमुख पात्र हमें त नोहर राउत के ह त नोहर राउत। जमींदार के पटवारी के रहे जमींदार के पटवारी सिलतन लाल रहे। कबीरदास कौना पंथ के मानत रही, यहाँ पर नहीं हो गया पर रही तो निर्गुण पंथ के मानत रही। चलिए आगे। हीरा कहवा हेराइल बा त कीचड़ में। कबीरदास कौना काल के कवि रही त कबीरदास जवन रही वो भक्ति काल के कवि रही। मछरी के मुख्य पात्र कुंती ह कुंती। चली। मछरी में कौन समस्या उठल बा त नारी समस्या उठल बा। रमेश्वर सिंह कश्यप के जन्म कौना जिला में भई रहे तो रमेश्वर सिंह कश्यप के जन्म सासाराम में भई रहे। आगे बढ़ी। कुंती के बैल कैसन बा। कुंती के बैल जौन बा धवरा बा। चलिए आगे बढ़ी। धरणीदास पद में धनी के रूप के कर वर्णन कैले बनी तब परमात्मा के कैले बने तब परमात्मा के। 11 जिंदगी कब अकारत हो जाला, जब ईश्वर से मिलन ना होके तब अकारत यानी बेकार हो जाला। चलिए। धरणीदास के अनुसार आदमी के हृदय में अंजोर कब होला तो हृदय में उपजे जब गुरु के उपदेश हृदय में उपजेला तब होला। भिनक राम जी कौना पंथ के संस्थापना कैनी। स्वामी भिनक राम जी सरभंग संप्रदाय के स्थापना कैनी। चलिए आगे बढ़ी। गुरु के आगमन सुनावे वाला भिनक राम जी कादवे के कहत बानी तो ज्ञान के रतनवा। गिरियर्सन सुनीति कुमार चटर्जी जी के निबंध कवना तरे बा त संस्मरणात्मक यानी यादगार। चलिए। डॉक्टर काशी प्रसाद जायसवाल कौना विषय के विद्वान रही तो इतिहास के विद्वान रही। चलिए आगे बढ़ी। डॉक्टर उदय नारायण तिवारी 1929 में कौन विषय से एमए पास कैनी तो अर्थशास्त्र से। अछूत की शिकायत केकर कविता है तो हीराडोम के। अछूत की शिकायत सबसे पहले कौन पत्रिका में छपा रहा था सरस्वती पत्रिका में। सरस्वती पत्रिका के संपादक के रहे तो सरस्वती पत्रिका के संपादक महावीर प्रसाद द्विवेदी रही। चलिए आगे। पारण कौना विधा के रचना। पारण भाषण हुए। पारण के केकरा के साहित्य के पिता कहल गईल बा तो वाल्मीकि के। कवि के अनुसार आज सबसे बड़ के भइल बा तो किसान। उत्थान कौन विधा के रचना है। उत्थान कौन विधा के रचना है तो ई कविता है। कवि के अनुसार आज के सपना पूरा हो गई तो आज बापू के सपना पूरा हो गई। आगे। अचरा के छा कहानी के नायक रामलाल कौना गांव के रहले तो रामपुर के रहले। प्रकाश केकर बेटा रहे तो प्रकाश प्रीतिया के बेटा रहे। आपन विपरीत अर्थ का होई। आपन के विपरीत अर्थ पराया होई। फिरंगिया कविता में कौन चीज से संबंधित बा। फिरंगिया कविता देशभक्ति से संबंधित बा। राजा प्रताप सिंह कहाँ भई रही तो भारत में। भारत के धन अंग्रेज कहाँ ले गए तो इंग्लैंड। रविंद्र ठाकुर के नोबेल पुरस्कार कब मिला रहे तो 1913 में। ये गीत भोजपुरी कौना पत्रिका में छपा रहे। भोजपुरी सम्मेलन पत्रिका में सब छपा रहे। मणिक मोर हेरैले कौन विधा के रचना। मणिक मोर हेरैले कौन विधा के रचना है तो ई ललित निबंध है। चलिए आगे बढ़िए। श्री विद्या निवास मिश्र अखिल भारतीय भोजपुरी साहित्य सम्मेलन के कौना अधिवेशन के अध्यक्ष बना रही तो 11वां। आगे। विद्या निवास मिश्र के जन्म कौना जिला में भई रहे तो गोरखपुर में भई रहे। शरद कविता में जाड़ा के वर्णन बा। कचनार के कर कविता संग्रह। कचनार के कर कविता संग्रह तो ई रामनाथ प्रणय के है। जम्बूध्वज के रहन तो जम्बूध्वज जे रहे व्याकरणाचार्य रहन। चलिए। भोजपुरी अंचल प्रायः केने काली स्थान होला। भोजपुरी अंचल में प्रायः पूरब के तरफ स्थान होला काली माई के। चलिए। प्रमोद जी कहवा नौकरी करस तो एगो मल्टीनेशनल कंपनी में। चलिए आगे बढ़ी। प्रमोद के माई के करा खातिर छठ करे के मनता मनले रही तो पोता खातिर। बूढ़ पुरानी लोग का करे आवेला तो आदमी के पढ़े आवेला। आगे। चेखव कौना भाषा के लेखक रही तो चेखव रूसी भाषा के लेखक रही। साल में एक बेर के अनुवाद के कैले बा तो साल में एक बेर के अनुवाद डॉक्टर प्रभुनाथ सिंह कैले बने। कैले बा डॉक्टर प्रभुनाथ सिंह कैले बने। चलिए। चेखव के मौत कहिया भइल। चेखव के मौत 2 जुलाई 1904 में भइल। भोर हो गई कविता
कौन समय के वर्णन बा त भिनसार। भोर हो गइल कौन विधा के रचना, भोर हो गइल कविता ह। कवि अचरा के छाया में कौन चीज के गंध झरे के बात कहता। कवि अचरा के छाया में जे महुआ के गंध झरे के बात कहता। बाहरी केवाड़ी के साकल के बजावत बा, बाहरी केवाड़ी के साकल जे बजावता उ पुरवैया बयार बजावता। सूर्यदेव पाठक पराग के जन्म कहाँ भइल, सूर्यदेव पाठक पराग के जन्म सिवान में भइल रहे। प्रेम के कलश कौन विधा के रचना, प्रेम के कलश कौन विधा के रचना ह तो कविता ह। कविता में कौन चीज के वीरता काटे के कहल गइल बा त बीख के। जन्म आ छठी के लेखक के ह त जन्म आ छठी के लेखक हरिशंकर वर्मा। कितना बरिस उमिल में राजनंदन बाबू के बियाह होता, कितना बरिस उमिल में राजनंदन बाबू के बियाह होता तो 25 बरिस के उमिल में राजनंदन बाबू के बियाह होता। चलिए आगे। माली के कितना साल पे साधु हो गई, माली के 56वां साल में साधु हो गई। काकी के गहना कौन विधा के रचना, काकी के गहना कौन विधा के रचना त निबंध। डॉक्टर उषा वर्मा के जन्म कौना जिला में भइल, सिवान जिला में भइल। उषा वर्मा कहानी संग्रह के का नाम ह त उषा वर्मा के जौन कहानी लिखले बनी तवन धुआं लिखले बनी। आगे बढ़ी। रूप के हिरण, रूप के हिरण कौन विधा ह, रूप के हिरण त नवगीत ह। कवि कौन चीज के किलकारी सुनाई पड़त बा, कवि के कौन चीज के किलकारी सुनाई पड़त बा त नदी के। गंगा प्रसाद अरुण कहाँ कार्यरत रही, गंगा प्रसाद अरुण जमशेदपुर में कार्यरत रही। लास्ट क्वेश्चन, अरुण जी के भोजपुरी गीत संग्रह के नाम बताई। भोजपुरी गीत संग्रह के नाम रहे हहरत हियरा। यही के साथ अंत करतनी सेशन के।